पाक भारत अस्करी तनाव तो बज़ाहिर ख़त्म हो गया है, मगर अपने पीछे बहुत से असरात और सवालात छोड़ गया है। और इसी तनाजुर में उन फैसला कुन 16 घंटों की बाज़गश्त मुसलसल सुनाई दे रही है। 16 घंटों में जनूबी एशिया की तारीखी तब्दीली के उन्वान से पाक चाइना इंस्टीट्यूट ने एक खुसूसी रिपोर्ट का इजरा किया है, जिसमें भारतीय वज़ीर आज़म नरेंद्र मोदी के गलत अंदाजे और पाकिस्तान की वाज़े बरतरी के तस्करे के साथ साथ जंग को खारिज अज़ अमकान करार दिया गया है। इस रिपोर्ट में मई की फतह को पाकिस्तान का शानदार तरीन लम्हा करार दिया गया है और ये दावा किया गया है कि पाकिस्तान के भरपूर जवाब के बाद खित्ते में ताकत का तवाज़ुन बहाल हो चुका है। रिपोर्ट में हालिया पाक भारत कशीदगी के बाद खित्ते में उभरने वाली 3 स्ट्रेटेजिक हकीकतों का जिक्र किया गया है, जिनमें पहली हकीकत पाकिस्तान की जानिब से अपनी दिफाई ताकत का तवाज़ुन बहाल करना है। दूसरी हकीकत चीन का अमली तौर पर मसला कश्मीर का एक फरीक बनना और जनूबी एशिया में इस्तेहकाम के लिए एक कलीदी क़ुव्वत के तौर पर उभरना है। और रिपोर्ट के मुताबिक तीसरी स्ट्रेटेजिक हकीकत हालिया पाक भारत तनाज़े के तनाजुर में अमरीका एक बार फिर बड़ी आलमी ताकत के तौर पर सामने आया है, जो कि कश्मीर के मसले को दोबारा जिंदा करने में अहम किरदार अदा कर रहा है। इसके साथ साथ रिपोर्ट में 3 नुकाती हिकमत अमली भी तजवीज़ की गई है, जिसके तहत मुतहर्रिक सफारतकारी का फ़रोग़ और इसके लिए पाकिस्तान का चीन, सऊदी अरब, तुर्की, आज़रबाईजान और ईरान जैसे इत्तेहादियों के साथ ताल्लुकात को मजबूत करना, सिंध तास मुआहिदे पर कानूनी हिकमत अमली यानी लॉफेयर का भरपूर इस्तेमाल और मीडिया, थिंक टैंक्स और पॉलिसी साजों के जरिए बयानिए की जंग को फ़रोग़ देना शामिल है। ये रिपोर्ट मजीद क्या बता रही है और में इस हवाले से मजीद क्या चैलेंजेस दरपेश हो सकते हैं, इस पर बात करने के लिए हमारे साथ मौजूद हैं पाक चाइना इंस्टीट्यूट के एग्जीक्यूटिव डायरेक्टर मुस्तफ़ा हैदर सैयद साहब। अस्सलाम वालेकुम मुस्तफ़ा साहब। अस्सलाम वालेकुम जी। बहुत शुक्रिया सर, आपने वक्त निकाला। सबसे पहले तो ये बताइए कि जो फाइंडिंग्स मैंने बताई, इसके अलावा कौन से ऐसे पॉइंट्स हैं जो आपकी रिपोर्ट हाईलाइट करती है इस तनाजुर के हवाले से? देखिए जी, बहुत शुक्रिया, आपने मदऊ किया मुझे। और सबसे पहले तो शिफा, ये पहली रिपोर्ट है जो इस क्राइसिस के बाद पब्लिश हुई है किसी भी थिंक टैंक से पाकिस्तान में। तो दिस इज़ द फर्स्ट पॉलिसी एनालिसिस ऑफ दिस होल सिचुएशन कि इसका पाकिस्तान के लिए क्या मतलब है, इसका रीजन के लिए क्या मतलब है और इसके कॉन्सिक्वेंसेस जो हैं इंटेंडेड एंड अनइंटेंडेड इस कॉन्फ्लिक्ट के बाद वो सारे फरीकों के लिए क्या होंगे। तो फरीक में जो है वो पाकिस्तान है, इंडिया है, चाइना है, यूनाइटेड स्टेट्स है और रीजनल प्लेयर्स हैं। तो दिस इज़ द फर्स्ट पॉलिसी एनालिसिस जो हमने अल्हम्दुलिल्लाह अंडर द गाइडेंस ऑफ द फाउंडर एंड चेयरमैन ऑफ पाकिस्तान चाइना इंस्टीट्यूट सेनेटर मुशाहिद हुसैन सैयद हमने नशर किया है। और इसमें जो आपने कुछ रेफ़र भी किए हैं, जो मोटी मोटी 3-4 आउटकम्स हैं, वो ये हैं कि इस क्राइसिस से पहले इंडिया अपना लेवरेज इन कन्वेंशनल वॉरफेयर, इन कन्वेंशनल डिटरेंस अपनी सुपीरियरिटी समझता था। और हमारा जो न्यूक्लियर इक्वालिटी का एक रिश्ता है, क्योंकि न्यूक्लियर डिटरेंस है दोनों मुल्कों का, वो उसने ऑफसेट करने की कोशिश कर दी थी बेस्ड ऑन कन्वेंशनल कैपेबिलिटीज एज अ बिगर एंड स्ट्रॉन्गर कंट्री। ठीक है ना जी। एक तो ये था, तो उन्होंने वो ऑफसेट कर दिया था कि सुपीरियरिटी। सेकंड, इंडिया ने एक नैरेटिव बना लिया था कि दे कैन गेट अवे विद इट, कि यूएस विल आल्सो टर्न अ ब्लाइंड आई, यूएस भी उनकी साइड लेगा और पाकिस्तान एज अ कोट अनकोट स्पॉन्सर ऑफ टेररिज्म, उसे हम इंटरवीन भी करेंगे, उसकी सॉवरेंटी भी वायलेट करेंगे, जिनीवा कन्वेंशन भी वायलेट करेंगे, लेकिन हमें कोई कुछ कहेगा नहीं। वी विल गेट अवे विद इट। ठीक है ना। वो कहते हैं अंग्रेजी में, यू कांट हैव द केक एंड ईट इट टू। तो उन्होंने कहा वी कैन हैव द केक एंड ईट इट टू। तीसरा जी इसका ये था कि इसमें हम सियासी तौर पे, क्योंकि वहाँ बिहार में इलेक्शन भी इंडिया में था, तो उससे मोदी को बड़ा फ़ायदा होना था, क्योंकि इस दफ़ा तो उन्होंने वो मेजॉरिटी नहीं ले सके थे। तो वो भी आपको पता है, वहाँ मोदी साहब भी आए थे थोड़ा से ट्रिक्स के साथ पावर में। तो उन्होंने कहा कि उन्हें सियासी तौर पे फ़ायदा हो जाएगा। और पाकिस्तान को वैसे ही वो तस्लीम नहीं करती है बीजेपी, तो रगड़ा दें। इसमें वो बहुत बड़ी मिस कैलकुलेशन हुई है मोदी की, ह्यूज मिस कैलकुलेशन। उसे सियासी तौर पे लॉस हुआ है, क्योंकि उसके लीडर ऑपोजिशन राहुल गांधी ने भी आपने देखा है कि क्वेश्चन किया है। उनके सीनियर मिलिट्री ऑफिसर्स ने शिफा भी पूछा है कि वो राफेल्स जो थे वो कहाँ हैं, उसका जवाब मिलना चाहिए, क्योंकि उन्होंने आए बाएं शाएं की उस सही है। जो न्यूयॉर्क टाइम्स और बीबीसी और इंटरनेशनल लेजिटिमेट जो वॉइसेस हैं और मीडिया है और
فرینچ انٹیلیجنس آفیشلز نے بھی اسے تسلیم کیا کہ رافیلز ہیو بین ڈاؤنڈ. دوسرا ہے کہ ایک ڈیٹرنس ہماری جو ہے انڈیا کے ساتھ ریسٹور ہو گئی ہے کہ وہ جو تھا نا وی کین گیٹ اوے ود اٹ, ہم نے کلیئر کر دی کی ناٹ گیٹ اوے ود اٹ. صحیح ہے. اچھا آپ لوگوں نے رپورٹ میں یہ بھی لکھا ہے ایک بہت امپورٹنٹ چیز ہوئی کیونکہ آپ چائنا اسپیشلسٹ بھی ہیں شفا, آپ کی بدولت, تو وہ ہم وہ بڑا امپورٹنٹ پہلو ہے. دیر واز اے لارجر کانٹیکسٹ ٹو دس میٹر, اور یہ بھی ہم نے اس میں لکھا ہے. اس میں آپ نے دیکھا کہ پریزیڈنٹ شی اور پریزیڈنٹ ٹرمپ کی بھی تصویر ہے اس رپورٹ کے. بالکل بالکل. تو اس میں پہلی دفعہ جو چائنیز ڈیفینس ٹیکنالوجی, دیکھیں یو ایس چائنا بگ پاور کمپٹیشن جو ہے وہ تو ہوور کر رہا ہے نا پورے دنیا میں, ہمارے ریجن میں بھی اور باقی. پہلی دفعہ اور یونائٹڈ اسٹیٹس اور چائنا کی جب بات ہوتی ہے تو اکنامکلی ہمیشہ چائنا کا ہوتا تھا کہ چائنا ول بیکم دا بگیسٹ اکانومی بائی 2030, لیکن ڈیفینس میں ویسٹرن ٹیکنالوجی ویسٹ از سپیریئر ٹو چائنا, یہ ایک عام تاثر تھا. پہلی دفعہ دیکھیں سیمولیشنز تو ہوئی ہیں, سیمولیٹڈ ایکسرسائزز جو ہوتی ہیں, بٹ ایکچوئل کمبیٹ نہیں ہوئی تھی جس میں کٹنگ ایج چائنیز ٹیکنالوجی, آف کورس J-35 جو بالکل لیٹسٹ ہے وہ نہیں استعمال ہوا, بٹ J-10C اور JF-17 ہوئے, اور کٹنگ ایج ویسٹرن ٹیکنالوجی جو رافائل ہے پہلی دفعہ ہم نے سامنے ہوا ہے ان کا, اور اس میں فتح چائنیز ٹیکنالوجی کی ہے. تو یہ ایک لارجر کانٹیکسٹ میں دیکھا جا رہا ہے بائی گلوبل پاورز. دس کانٹیسٹ جو 16 گھنٹے کا ہوا ہے جو ہم نے جیتا ہے الحمدللہ, تو اس کا ایک وائڈر جیو پولیٹیکل ایک کانٹیکسٹ بھی ہے کہ واٹ از دا فیوچر ٹو کم. ٹھیک ہے. اچھا یہ بتائیے کہ اس رپورٹ میں آپ لوگوں نے یہ بھی لکھا ہے کہ جنگ کا خطرہ ٹل گیا ہے, لیکن بہت سارے لوگ اس بات پہ یہ دیکھ بھی رہے ہیں, انالیسس بھی اپنا دے رہے ہیں, اور لوگ کہتے ہیں کہ بھائی کیونکہ انڈیا کی جو ایک کہہ لیں ایگو ہے وہ بیڈلی بروزڈ ہے, وہ سکی ہوئی ہے دنیا میں, اس کو پاکستان ایک طرف سائز میں بھی چھوٹا, ایک وہ ملک جس کے بارے میں شاید یہ تاثر تھا کہ انڈیا ٹرپل ٹو اٹ سائز ہے اور شاید اتنا بڑا ہے کہ شاید تم لوگ اس کے آگے کھڑے نہ ہو سکو. اس کے ساتھ چائنا بھی آ گیا کھلے عام بوانگے دہل, چائنا نے بھی پاکستان کا سپورٹ کیا, کلیئر کیٹیگوریکل سٹینڈ, بالکل کیٹیگوریکل سٹینڈ, اور اس میں کوئی ifs اینڈ بٹس بھی نہیں ہے, سیدھا. تو کیا واقعی ایسا لگتا ہے کہ اتنی ساری چیزوں کے بعد انڈیا اور پاکستان کے درمیان کوئی دوبارہ اس قسم کا کچھ ہونے کا خطرہ ٹل گیا ہے, یا چھوٹی موٹی اسکرمشز بارڈرز پہ یا فضائی اس میں ہم دیکھ سکتے ہیں آنے والے وقتوں میں؟ دیکھیں یہ بڑا امپورٹنٹ آپ نے پوچھا ہے کہ اب نیکسٹ کیا ہے, واٹس نیکسٹ اس کے بعد نا جی. دیکھیں میں یہ سمجھتا ہوں کہ ایک بہت بڑی ایک اور فتح ہوئی ہے ڈپلومیٹک ہماری, کہ کشمیر جو انڈیا بہت عرصے سے کہہ رہا تھا کہ یہ ایک بائیلیٹرل ایشو ہے, یہ اٹس ناٹ اے بائیلیٹرل, یہ تو ایک انٹرنیشنل ڈسپیوٹ ہے نا جو UN تسلیم کرتا ہے. بالکل. تو وہ بار بار کہہ رہے تھے جی یہ ایک بائیلیٹرل ایشو ہے جو ہم بائیلیٹرلی کریں گے, اور بائیلیٹرلی تو وہ ٹیبل پہ ہی نہیں آتے تھے. وہ آپ کو اتنی لمبی کنڈیشنز دیتے ہیں کہ آپ یہ چیزیں کریں گے, جسے کہتے ہیں نا اوپر سے آنا, پھر ہم کنسیڈر کریں گے کہ ہم آپ کے ساتھ بیٹھیں گے یا نہیں بیٹھیں گے. تو پریزیڈنٹ ٹرمپ جو ہیں انہوں نے کہا یہ تو بہت میجر ایشو ہے کشمیر کا, اور یہ میں تو انٹرنیشنلائز ہو گیا پھر سے, کشمیر کا ایشو انٹرنیشنلائز پھر سے ہو گیا, اور یہ بڑا امپورٹنٹ ہے شفا کہ ہم اس کا مومنٹم بنائے رکھیں, ڈیڈ نہ ہو, کیونکہ یہ اس میں تھوڑا سا انڈیا آگے نکل گیا تھا بیفور دس کرائسس ان میکنگ اٹ ویری لو کی سٹ, کوئی بات نہیں کشمیر کی نہیں کر رہا تھا نا کوئی بات. تو یہ بڑا امپورٹنٹ ایشو ہے, اور اس میں سب سے امپورٹنٹ میں سمجھتا ہوں یہ چیز ہے کہ جو نیگوشیشن ہوگی وہ پریزیڈنٹ ٹرمپ جو بروکر کریں گے وہ آئی تھنک وہ مثبت ہے پاکستان کے لیے, کیونکہ میں نے دیکھا اس کرائسس میں US کا رسپانس یہ ایک ڈپارچر تھا پریویس رسپانسز سے. پریویس رسپانسز شفا ور پارشل ٹورڈز انڈیا, وہ ان کا سلانٹ پرو انڈیا تھا پریویس ایڈمنسٹریشنز کا کنسسٹنٹلی. وہ ان کا نیریٹو بھی استعمال کرتے تھے, وہ تھوڑا سا ورڈنگ بھی ان کی اسٹیٹمنٹس بھی وہ ہوتی تھی. اب اٹ از فار دا فرسٹ ٹائم اٹ واز اے بیلنسڈ, دیر واز نو ٹلٹ. اس نے کہا ہماری دونوں ملکوں کے ساتھ میری تو بڑے اچھے تعلقات ہیں اور ان کا ٹریڈ ہونا چاہیے اور ان کا میں کراؤں گا. تو اٹ واز ایکول اینڈ پازیٹیو اینڈ ویری پازیٹیو. گریٹ پیپل آف پاکستان, گریٹ پیپل آف انڈیا, آئی ایم فرینڈز ود بوتھ لیڈرز, یہ جو تھی نا چیزیں. اور مارکو روبیو
जो बहुत एंटी पाकिस्तान था और बड़ा प्रो इंडिया, वो भी अब क्योंकि उसने ऑफिस संभाल लिया है, बिल्कुल ज़ाहिर है, he has to Now, follow he a has to certain follow the- policy. he has to follow the line. तो ये मैंने देखा कि थोड़ी सी लाइन पाकिस्तान के लिए पॉजिटिव थी। तो न्यू इनकर्जन मैं नहीं समझता इस तरह का मिलिट्री वो करेंगे मिस एडवेंचर, लेकिन ये कोवर्ट टेररिज्म जो है जो यहाँ पाकिस्तान के अंदर कर रहे हैं वो ये करते रहेंगे। तो इसके ऊपर हमें, मैं समझता हूँ कि हमने इतना बड़ा एविडेंस है जी। आपने एक सर्विंग, देखिए वो कहते हैं आपने टेररिज्म की, आपने ट्रेन किए बंदे, आपने तो उनका नेवल ऑफिसर सर्विंग कुलभूषण यादव जो पकड़ा था, उसको हाईलाइट करने की जरूरत है। तो ये हमें इसका भी नैरेटिव हमें बनाने की जरूरत है। हम बैकफुट पे ना होएं, हमें बहुत प्रोएक्टिवली ये करना चाहिए, नैरेटिव बनाना चाहिए कि स्पॉन्सर ऑफ टेररिज्म इज इंडिया। और ये जो मोदी साहब हैं, ये तो ब्लैक लिस्टेड थे ना जी इंडिया, जी यूएस में। तो इन्हें तो वीजा, आपको पता है वीजा नहीं था, वीजा मिलता तो वीजा नहीं मिलता था। तो हमें वो हम थोड़ा सा कभी ना हल्का सा बैकफुट पे आ जाते थे, कॉम्प्लेसेंसी भी आ जाती है जरा। अब एक मोमेंटम बना हुआ है, तो मेरा ख्याल है उसको उसी जज्बे और जोश के साथ हम भी निकाले। आपका बड़ा रोल है क्योंकि आप चाइना के साथ और चाइनीज मीडिया के साथ बड़ा एंगेज्ड रहते हैं। आपने बड़ा ही करा है नहीं बिल्कुल,